तो एम होरमम नैगस की अगुवाई नू अक्कुन सोरना पद्दा की धरती नू धरती पूजा नना लगदम। अदी के बाद नू सरना एड़पा शाखा नंबर 50 की झंडा जो तो एकासे धरती पूजा मना लगी अद थोड़ा सा नैता बेद्दोन, सिखरा और सिखबा भी, ताकि नाम बछरो, तो नमा धर्म बछरो, नमा समाज बछरो, नमा रीति रिवाज बछरो, और नमा धर्म ता आलर होरमर गही अपना धर्म गही आस्था विश्वास नू रओर और सुखद जीवन व्यतीत नना गे आशीर्वाद ख़क्खरो। जय चाला आयो। ए चाला आयो, ए धरती आयो। ए चाला आयो, ए धरती आयो। नैगस गही अगुवन ख़ेख़ेल पूजा नना लगदम। नैगस गही अगुवन ख़ेख़ेल पूजा नना लगदम। प्राकृतिक यात्रा गने अम्म चिआ लगदम। प्राकृतिक यात्रा गने अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम पत्थर के धरती आयो। अम्म चिआ लगदम पत्थर के धरती आयो। ए धरती आयो, शक्तिशाली आशीर्वाद चिके। ए धरती आयो, शक्तिशाली आशीर्वाद चिके। सिंदूर चिआ लगदम, सिंदूर चिआ लगदम। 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 ए करम बाबा। ए करम बाबा। हे करम बाबा। हे करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। जय धरम बाबा। जय धरम बाबा। जय चाला। जय चाला। चल बरचा, चल बरचा नम्है चाली नू सरना झंडा। करम शक्ति झंडन। सोरंदा पद्दा गही धरती नू इजताचकम। हे सरना एड़पा। सरना एड़पा गही शक्ति झंडन इजताचकम। हे चाला आयो। लहर लहर निंग्है झंडा। ता घेरा लागी। हे करम बाबा, हे करम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा। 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 जय चाला आयो। तो ई लेखा एम अक्कुन सरना एड़पा गही शक्ति झंडन इजताचकम, ई लेखा करम बाबस गही दोनों साइड नू झंडा इजतादम और 21 ठो झंडा रई। ईद नम्है धरम अड्डा, जितना भी आदिवासी के धरम अड्डा एको आ शक्ति अड्डा गही झंडा हिको, है ना? तो इय्यन ती नम्है पद्दा खेप्पन ता होरमा आलर गही जिया का स्वस्थ रओ, दव रओ, अत्रा इत्रा भटकना गही जरूरत मल मनो, नाम बचोत, नम्है धर्म बचो और नाम शक्तिशाली एड़पा एड़पन पूजा ननर की सुखद जीवन व्यतीत ननोत। अन्ने सरना एड़पा गा अगुवाई नू अक्कुन एन्टा मला लाखों आलर धर्म गही रस्ता नू बरआ लगनर और इन्ना 50 नंबर सखा कोलरा केरा और 50 नंबर सखा गही शक्ति झंडा इजता चिचकम, अक्कुन पूजा नना लगदम। जय चाला आयो। जय चाला आयो। ए अनायादी।